उपदेशक 12:13 में चाहत आप यहाँ देखो, वो स्क्रीन ऊपर यहाँ बड़ बने है भाई। सुलेमान ह अपन पूरे जीवन बिता दे हवय अपन मर्जी करत होए। हर चीज जे ऊ चाहत रहिस, ओह भवन बनाइस, तरिया बनाइस, ओकर करा औरत रहिस, ओकर करा भोजन रहिस, ओकर करा संपत्ति रहिस, पर फिर भी वो आदमी कभो खुश नहीं रहिस। आप खुश नहीं रहिथो खाली तेकर सेती ओमन करथे जे आप चाहत हो। और फिर अंत में हमन यहाँ पहुंच जाथन किताब के अंत ऊपर। हमर करा खाली दू वचन है, वचन 13, सबो कुछु सुने गीस। अंत के बात ई है कि परमेश्वर के भय मानव, अउ हमन ला उहाँ ये अउ ज्यादा चाही, हमन ला परमेश्वर के श्रद्धापूर्ण भय अउ ज्यादा चाही। मैं हैरान हूँ कुछ बात मन ऊपर जे मसीही मन करथे अउ ओमन ला परमेश्वर के कोनो डर नो है। परमेश्वर के मैं एक परिस्थिति ले वाकिफ हों, जिहाँ एक ठन पास्टर के अवैध संबंध एक औरत संग रहिस। ओमन यौन संबंध स्थापित करिस पूरा हफ्ता चर्च के एक ठन कमरा में। मोर मतलब, इंसान कोती हे परमेश्वर के डर? इंसान के दिल में कोती हे परमेश्वर के डर? जब लोग मन अइसने चीज करथे, ओमन ला लगथे, कहथे, "पागल हो?" मोर मतलब, का तोर म कोनो डर नो है परमेश्वर के? हमन ला परमेश्वर के आदर करेल होथे। हमन ला आदर करना है परमेश्वर के। परमेश्वर, परमेश्वर है सर्वशक्तिमान, वो सब देखथे, सर्वज्ञाता, सर्वव्यापी, हर समय हमर परमेश्वर राज करथे। परमेश्वर के भय मानो, श्रद्धा अउ भक्ति करो, ई जानत होए कि ऊ हे, ओकर आज्ञा मानो। अब देखो, ई पूरे के पूरे इंसान, ओकर संपूर्ण मूल मकसद, ओकर सृष्टि के, त हमन ला रचे गे हे आज्ञा माने बर। ओकर अनुकंपा के पात्र, सबो चरित्र के मूल। हमर चरित्र कइसने विकसित होथे? हमर चरित्र बनथे जब हमन ऊ करथन जे परमेश्वर हमर से करे बर कहिथे, चाहे हमन ऊ चाहे या ना चाहेन। जब बिस्तर ऊपर लेटेंव अउ जाग गेंव, मैं ह कोनो चरित्र नइ पाएंव, मैं ह आत्मिक रीति ले नइ बढ़ेंव भई। आमीन। जब मैं लंच में बैठेंव, अपन बॉस के बारे में बात करेंव, आत्मिक रीति ले नइ बढ़ेंव भई। आत्मा में बढ़ेंव, जब मैं वो बात करे ल शुरू करेंव, मर्जी ले, पवित्र आत्मा के मदद ले, जब परमेश्वर मोर से करे बर कहत रहिस, ओकर बर, ओकर महिमा बर, ओकर महिमा बर, तब हमर चरित्र बनथे, बढ़थे। कतेक झन समझथे हमर चरित्र होयल चाही परमेश्वरीय चरित्र? अउ जब आपके परमेश्वरीय चरित्र है, आप ओकर से प्रभावित नहीं होत हो कि आप ला का महसूस होवत हे, आप ओकर से प्रभावित नहीं होत हो कि आप का चाहत हो। परमेश्वर से प्रभावित होना जरूरी है, लोग मन से नहीं। आगू मोर कॉन्फ्रेंस है, परमेश्वर के चरित्र ऊपर शिक्षा दे वाले हूँ, अउ परमेश्वरीय चरित्र विकसित करे पर हमन ला ये उपदेश आजेच चाही। हमन ला बस ज्यादा मीठा नहीं चाही, हमन ला ज्यादा आइसक्रीम नहीं चाही, हमन ला सब्जी के जरूरत है, मटन के, मीट के जरूरत है। आमीन। काबर के हमन ई हवन, परमेश्वर के उम्मीद है हमर में। आप टाइम फ्रेम में, इतिहास में कोनो दुर्घटना बस नो हवस भई। आप इहाँ हो इही समय बर, जैसे परमेश्वर ह एस्तेर से कहिस, ते इहाँ अइसने समय बर हस, अउ ए एक ठन कठिन समय है। आज ए कठिन समय में जीवित रहिना, फेर परमेश्वर के उम्मीद हमर म है, अउ हमर म ऊ है जे चाही, वरना ऊ हमन ला इहाँ नहीं लातिस। हमर में से हर झन म ऊ है जे चाही। यदि आप परमेश्वर संग ई बात ला संभाले हो, आज्ञाकारी इंसान हो, आपके नानकुन दिल मोर से सहमत है, आप मोर से सहमत हो, और यदि आप उ जगह में नहीं हो, तो शायद मैं आप ला थोड़किन तंग करथों भाई। कोनो बात नहीं, फिर आप कहूँ, "ओ, बहु, हालेलुया।" आप पहुँच जाओ हालेलुया तक। चलो, ये खत्म करथन। पूरे चरित्र के मूल, चरित्र हासिल नहीं कर सकते बिना आज्ञाकारिता के। पूरे खुशी के बुनियाद, आप बिना आज्ञाकारिता के कभो खुश नहीं हो सकथव। अउ मोला ये बड़ पसंद है। अउ ये सब असंगत परिस्थिति अउ अवस्था ला जे भी उपस्थित है, ओमन ला व्यवस्थित करथे, अउ ये हर इंसान के पूरे कर्तव्य है। तो ओकर सबो असंगत परिस्थिति मन ला व्यवस्थित करना का का मतलब है? हर बात हमर जीवन में अव्यवस्थित है, ओला व्यवस्थित करे जा सकथे, बस परमेश्वर के आज्ञाकारी बनेल सीखे से उस क्षेत्र में। आमीन। चलो भी, बिहाव चंगा हो सकथे यदि परमेश्वर के आज्ञा मानेन। ये कहल सीखो, मोला माफ कर देव, कहल सीखो। पढ़ो कुरिन्थिया 13, पहली आठ आयत, हर सुबह ऊंचे स्वर में, अउ ओला करेल सीखो। मया धैर्य है, मया कृपा करे वाले है, मया विनम्र है, मया कभो बुरे के हिसाब नहीं रखथे। माने इफिसिया 4, सूर्य अस्त होए तक तोर नाराजगी झन रहे, संसार कहिथे, सहनशील बनो। आमीन। चेतना जवाबदेही होथे। हमर भीतर पवित्र आत्मा है। रोमियो में तीन ठन शास्त्र वचन, रोमियो 7:6, रोमियो 8:4, रोमियो 8:8, सबो बात करथे नेतृत्व के मार्गदर्शन अउ पवित्र आत्मा द्वारा नियंत्रित करे जाए के। नेतृत्व, मार्गदर्शन अउ नियंत्रण, ये कोनो जबरदस्ती के नियंत्रण नो है, फेर ये ऊ है जेकर विषय में परमेश्वर चाहत हे कि हमन राजी होवन अउ कहेन, "धन्यवाद कि आप हा पवित्र आत्मा मोर में डाले अउ इहाँ है मोला दंडित करे बर।" दंडित होना शानदार है। हमन ला जश्न मनायल चाही दंड पाके। धन्यवाद प्रभु के कि हमन जानथन हमन कुछ गलत करथन। अउ आप आत्मा में जतका संवेदनशील बनथो, ओतेक जल्दी आप बता पाथो कि आप कुछ गलत करथो भाई, अउ आप ओतेक जल्दी सीखथो, ओकर प्रति प्रतिक्रिया ओतेक बने होही आपके जिंदगी। जतका जल्दी आप जान जाथो, कुछ अइसने करथो जो आप ला नहीं कहल चाही, जतका जल्दी महसूस हो, टीवी ऊपर कुछ देखथो, जेला नहीं देखल चाही, मोला परवाह नहीं, वो कतेक भी दिलचस्प काबर नहीं होय, ओला बंद करो। जतका जल्दी आप महसूस करो कि आप एक ठन ऐसे मितान संग घूमथो, जे आपके जीवन में जहर भरत हे, ओकर से दूर हट जाओ। आप कहो, "मैं ओकर भावना ले ठेस नहीं पहुंचाल चाहत हूं," ओकर जैसे बन जाओ। मैं नहीं कहत हूं संबंध काट डारो, ओकर प्रार्थना करो, मदद करो, फिर यदि आप ला खुद ऊपर असरदार नहीं होल देही, तो ओला खुद ला दूषित झन करेल देव। आमीन। पवित्र आत्मा मोला सचेत करथे, मैं कुछ गलत करथों अउ नहीं। हमन हमेशा नहीं जानथन, जीवन में बड़ तेज भागथन, जिहाँ हमर से बड़ झन परिस्थिति ले में है, अउ हमन अपन योजना है, अउ बहुत चीज ले भरे हमर जीवन। हमर एक ठन शरीर है, अउ हमन कतेक घाव शरीर के अधीन हो जाथन, अउ हमर बेवकूफी भरे काम होथे। फिर हमर करा पवित्र आत्मा है, खामोश हो जाओ। अब आप ला जिम्मेदार होना है, काबर कि जागरूकता जिम्मेदारी लाथे। अउ यदि मैं सचमुच नहीं समझ पावत हों कि का होवत हे, मैं मानथों कि मैं परमेश्वर के अनुग्रह ले ज्यादा ढके हों। अब यदि मैं जागरूक हों अउ फिर भी जानबूझ के करथों, आमीन, त ये बेवकूफी होही अउ मोर मूर्खता होही कि मैं नाराज होके सुते जाथों, काबर कि मैं जानथों, शायद मोला थोड़किन कृपा मालूम है, काबर कि 30 बरस पहिली जैसे मोर पालन पोषण होइस, अउ परमेश्वर पूरा समय एला समझत रहिस। फिर जैसे जैसे मैं बड़े हों, परमेश्वर के बारे म जाने लगे हों, पवित्र आत्मा के नेतृत्व महसूस कर सकत रहे हों। मोर करा शारीरिक आजादी नइ रिहिस। हमन ला उ तंग रद्दा ऊपर रहिना है, जे जीवन डहार जाथे, चौड़ा रद्दा ले परे, जे विनाश डहार जाथे। मैं एक ठन मिनट अउ पाप के बात करे वाले हौं, जे हमन एक किस्म ले बर्दाश्त कर लेथन अउ ओला सह लेथन। 10 आज्ञा है भाई, 10 आज्ञा में से एक ठन, ते लालसा नइ करहूं, मतलब आप ओला नइ चाह सकथव, जे दूसर लोग मन करा है। अब आप लालसा नइ कर सकते, नइ कहत हौं भाई, कोनो करा बने घर है, प्रभु मैं घलोक चाहूं, कोनो दिन ऊपर आप एकर ईर्ष्या नइ कर सकथव भाई, आप ओकर से, एकर मालिक होए से नाराज नइ हो सकथव। अंत में मैं पता लगाओं कि लोग मन जे ओकर से नाराज हो जाथे, जे दूसर करा है, उ सचमुच ओकर ऊपर नाराज नहीं, जो दूसर लोग मन करा नाराज है कि ओकर करा नहीं है। कोनो नहीं देखथे आप कौन से कार चलावत हे, यदि वो घलोक आप जैसे कार चलाए। नहीं, ये हमर लालसामय रवैया है, ई ईर्षा है। याकूब 1 में लिखे है कि ईर्षा उ चाहत है जो दूसर लोग मन करा है, अउ अपन जीवन में उही चीज होए के कोशिश करना। यही कारण है सबो झगड़ा के। याकूब 4:1 बड़ सोज तरीका ले कहे गे हे, तुमन ला तेकर सेती नहीं मिलथे कि तुमन नहीं मांगथो। यदि तोला कुछ चाही, त परमेश्वर ले ए मांगो, ओकर ऊपर भरोसा करो कि अपन समय में तोला देही, अपन तरीका ले। यदि नहीं देथे, त भरोसा करो कि नहीं जे आप ला चाही। यदि हमन संतुष्ट हो जाएन, त बड़ सुखी होवन। यदि हमन संतुष्ट होवन, इहाँ उत्पत्ति में सचमुच बड़ गड़बड़ी है। पहली हत्या, उत्पत्ति 4। आदम अउ हव्वा के दू बच्चा रिहिस, कैन अउ हाबिल। बड़े होइस त परमेश्वर बर चढ़ावा लाइस, कुछ त खराबी होही कैन के चढ़ावा में, काबर परमेश्वर ओला स्वीकार नहीं करिस। शायद कुछु उ रीति में जैसे चढ़ावा पेश करे गिस, ओह अपन ला सबो कुछु सही रवैया ले नहीं दिस, ओकर चढ़ावा स्वीकार नहीं रिहिस। फेर हाबिल के बलि स्वीकार रिहिस, ओह अपन भेड़ बकरी मन ला पहिली बलि चढ़ाइस, परमेश्वर ओकर बलि स्वीकारिस, फेर केन के चढ़ावा ला नकार दिस। वचन 6 में परमेश्वर केन से कहिस, "ते नाराज काबर हवस? काबर नाराज होत ह परमेश्वर के चुनाव ऊपर? तोर मुंह ऊपर उदासी काबर छाए हे?" आप जानथो, उ वइसने काबर लगत रिहिस? काबर कि उ ईर्ष्या करत रिहिस, अपन भाई ऊपर नाराज रिहिस, अउ ओकर गुस्सा बढ़ के हत्यारा आत्मा बन गिस। गुस्सा स्थिर नहीं रहिथे। यदि एकर बारे म कुछु नहीं करव, त ई कड़वाहट म बदल जाथे, फेर ई द्वेष में बदल जाथे, नफरत में बदल जाथे। तेकर सेती परमेश्वर कहिथे, "अतका देर तक नाराजगी में रहेव, सूरज डूबे तक गुस्सा झन करव।" आप एला मौका नहीं देल चाहो, ये आप म जड़ पकड़े अउ ज्यादा बड़े समस्या खड़ा करे। आमीन। मैं ह जीवन के बड़ समय बिताया नाराजगी में, मोर करा ओकर बर समय नो है भाई। मोला लोग मन ऊपर नाराज नहीं रहना, यदि ओह कुछ गलत करे है। पाप अपने दंड लाथे। प्रार्थना करहूँ, आप ला माफ करहूँ, परमेश्वर ले प्रार्थना करहूँ, वो माफ करही आपके। परमेश्वर हमर प्रतिशोधक, हमन ला खुद प्रतिशोध नहीं लेना है। अपन समय बचाओ भाई, आगू बढ़ो, सबो झन ला आराम ले माफ कर देवो, जेकर से आप नाराज हो। बस आज रात फैसला कर लो, आप यहाँ ले बाहिर नाराज रह के नहीं जाना है। अब अउ नाराजगी नहीं, कोई नाराजगी नहीं, कोई गुस्सा नहीं। परमेश्वर पसंद नहीं करथे, ई धार्मिकता ला बढ़ावा नहीं देथे, जो परमेश्वर चाहत हे। आपको फिर बोले लगथे, मैं आपकी भावना के बारे में कुछ नहीं कर सकता, फिर ओकर बर प्रार्थना कर सकथो, ओकर बारे में बुरा बोले ल छोड़ देव, मौका मिले तो ओला आशीष देव, जल्दी ले ई भावना चले जाही भाई। यहाँ कुछ लोग मन जे मोर से सहमत होवत हे, मोर ख्याल ले मैं जाके ओकर से बात करत हूँ। मोला आप संग प्राइवेट सभा करे ल पड़ी, यदि बाकी के बिल्डिंग नहीं सुधरथे। ओह, कहिस ते लोग मन ला ही ज्यादा चाहिए। उत्पत्ति 4:7। कैन ह सोच बात नहीं करिस, हाबिल ह करिस। अब कैन के खराब रवैया, काबर कि हाबिल ला आशीष मिलिस अउ ओला नहीं मिलिस, फेर ओला नहीं मिलिस काबर कि शुरू से सही चीज नहीं करिस। आप देखो, परमेश्वर का कहिथे वचन 7 में, "यदि ते भला करे, त का तोर उपहार ग्रहण नहीं करे जाही? यदि ते भला नहीं करव, त पाप द्वार ऊपर छिपे रहिथे, अउ ओकर लालसा तोर डहार होही, अउ तोला ओकर ऊपर प्रभुता करना है।" रुकव, ओला मौका मिले रिहिस पलटे बर, मौका मिले रिहिस अपन रवैया बदले बर, ई समझे बर कि ईर्षा ओकर ऊपर हावी होवत हे अउ ओला खींचत हे, ओला न माने वाले बात डहार। परमेश्वर कहिस, "तोला एकर ऊपर प्रभुता करे ल होही, तोला एकर ऊपर अधिकार करे ल होही।" फेर ओहा नहीं करिस, तब ओकर अंजाम का रिहिस? बाइबल में नवा वचन के अधीन लिखे हे, अपन भाई से नफरत करना ओकर हत्या करे ल जैसे हे। बने हे, गुस्सा ला निजात पाओ। आमीन। हमन पाप से कइसने निपटेन? याकूब, मोर मतलब है मत्ती 5, हमन हिंसक बने वाले हवन। मत्ती 5:27, ते सुन चुके हवव कि कहे गे हे, "व्यभिचार झन करव।" तो हमन ये नहीं करथन। फिर मैं तोर से ये कहिथों कि जे कोनो, कोनो टूरी ऊपर बुरा नजर डाले, ऊ अपन मन म ओकर से व्यभिचार कर चुकिस। भई, मन म व्यभिचार। ओ। अश्लील गेम झन देखव भई। मोला यकीन इहाँ कोनो देखत हे, फिर शायद कुछ हो जो टीवी देखत हे, मोला पता नहीं। असल म ये बड़ बड़े समस्या है मसीही मन में। मैं नहीं मानता इहाँ कोनो ऐसे नहीं कहथे। ये बद से बदतर होवा जावत हे, बदतर से बदतर, भयंकर और भयंकर, भयंकर, भयंकर। जतका जल्दी आप लालसा ले निपटहू, ओतेक कम संभावना होही एकर समस्या बने के। मैं आप ला बताय ल चाहत हूँ, बाइबल में लिखे, यदि तोर आँखी तोला ठोकर देवाथे तो निकाल देव, तोर हाथ तोला गलत कराए तो ओला काट डारो। यदि आपके काम ऊपर कोनो है जेकर प्रति आप आकर्षित होए जावत हो, आप ला महसूस होवत है आप एक ठन काला गड्ढा में फिसलत जावत हो, मैं आप ला बतावत हूँ, आप ला का करना है, नौकरी छोड़ देव। बस खुद ला उहाँ से निकाल लेवा, बाइबल में लिखे हे। फिलिप्पियों 2 म कि हमन ला परमेश्वर के सेवा डर के करेल होही, अंतरात्मा के कोमलता, ओकर से दूर हट के जे भी परमेश्वर की इच्छा के विरुद्ध होए। और इहाँ एक ठन दिलचस्प बात है, गंभीरता ले खुद ऊपर अविश्वास द्वारा। अब एकर ई मतलब नहीं है कि आप खुद ऊपर विश्वास झन करो, कोनो फैसला करत हो और आप भरे हो दुविधा में, संदेह में, एकर मतलब आप ई झन मानो, ओ, ये बड़ा आसान है, एकर से निपट सकत हूँ। आप ला ऊ सेक्रेटरी बर डोनट ले जाए के जरूरत नो है, हर सुबह कॉफी ले जाना। यदि आप एक ठन पुरुष हो, ओला अपन खुद के डोनट और कॉफी लेन देव, अपन पत्नी बर कॉफी और डोनट्स लाओ। आमीन। यदि आप महिला हो, काम में जाओ, तो आप ला कुछ ऐसे पहने के जरूरत नहीं, जतका लो कट होए कि हर घाव जब आप झुको, सबो आपके कपड़ा के भीतरी तक झांक सके। आप ला कुछ अतका छोटे पहने के जरूरत नहीं कि कुर्सी ऊपर बैठे तो हर कोनो आपके ड्रेस में ऊपर झांक देख सके। यदि हमन में से कुछ बात के चर्चा खुल के कर सके, तो हमन ला कुछ समस्या नहीं होही। आप बने लग सकथो, बाहर जाके लालची झन बनो भाई, ई स्टाइल है, ई स्टाइल है। मोला सुरता है, एक समय में एकर प्रचलन रहिस अइसन स्कर्ट के, अउ मैं बाहर गए हों कुछ खरीदे बर, सेल्स गर्ल कहिस, "ओ हनी, तोर ऊपर बने लगही।" मैं जैसे, तोला समझ नहीं आवत हे, मोर व्यवसाय मोला एकर इजाजत नहीं देतिस। और मैं अगर खरीद भी लेते हूँ, तो एला ऊपर से नीचे तक यहाँ सी देते हूँ भाई। हमन ला ऊपर उठना है। एक ठन प्रभु सेवक ह घलोक मोला बताए रहिस कि कोनो समय ओला घलोक पोर्नोग्राफी ले मुश्किल आत रहिस। ओ कहिस, जब कोनो होटल में रहिथों या मैं बाहर अकेला सफर में होथों, पहली बात करथों कि ओमन ला बता देथों कि सबो एडल्ट चैनल ब्लॉक कर देव, या मैं ओकर से कहथों, "आओ, टीवी ला बाहर निकाल के फेंक दो।" वो ओला काटथे, कोनो भी खुला दरवाजा नहीं छोड़ दे, जिहाँ ओला आजमाए जाए। का आप जानथो, हमन ला कोनो भी समय ले ज्यादा, सबले ज्यादा आजमाइश होथे? हमन थके होथन, थके होथन, थके निढाल, अउ कतेक घांव जब हमन आत्मिक रूप ले सुन्न हो जाथन। आपको आत्मिक सुन्नता का है? कतेक घांव जब आप खुद ऊपर दबाव, दबाव, दबाव डाले जाथो, दबाव ज्यादा हो जाथे, समय नहीं मिलथे तरोताजा होए बर, अउ जश्न बर मोर में सुन्नता आइस एक घांव मोर बर। मैं ह एक के बाद एक सभा करे हूँ, हर 5-13 हफ्ता, अउ मैं अपन बिल्डिंग में यदि गाड़ी में आते हो तो मोर जुबान निकल आतिस। मैं ह करे, मैं ह जॉयस मायर मिनिस्ट्रीज के करीब ले ड्राइव करत गए हूँ उहाँ। यदि कोनो कहिथे, "जॉयस मायर मिनिस्ट्री में बस, ओ, बस।" अउ मोला सफाई करना घलोक पसंद नहीं है। फिर मैं सचमुच घरेलू हो गए, राशन के दुकान ऊपर गए, कुछ पकायल चाहत रहे, कुछ भी, फिर आत्मिक बिल्कुल नहीं। आप जानथो काबर? काबर कि हमन बस आत्मा नहीं हवन, एक ठन प्राण घलोक है, भावना है, हमन ला ओकर देखभाल करना है, हमन ला हंसे के जरूरत है, मजा करे के जरूरत है। शैतान आप ला हथिया लेथे। जब आप संतुलन खो देथो, हथिया लेथे। बने संतुलन में रहो, काबर कि तोर दुश्मन शैतान एक ठन भूखा शेर जैसे घूमत फिरत हे, दहाड़त होए, ओला खोजत होए, जेला उ फाड़ खाए, जे ओकर विरोध करे। विश्वास में बने रहो, सबो समय सावधान रहो। हमन ला अउ ज्यादा ध्यानपूर्वक रहना है, हमन ला पाप के विरुद्ध थोड़किन अउ हिंसक होना है, अउ परीक्षा के विरुद्ध। वो सब बात ला बंद करो अपन जीवन में, जेला परमेश्वर बर्दाश्त नहीं करथे। ऐसे व्यवहार करो, जैसे एकर से कोनो फर्क ना पड़े। यीशु म सामर्थ रिहिस एक कारण अउ, खाली एकेच कारण अउ, उ दर्शाए गे हे फिलिप्पियों 2 में, 5 से 11 म। मैं आप ला उहाँ ले चलथों, फेर लिखे, जेहा परमेश्वर के स्वरूप में होके घलोक परमेश्वर के बराबर होए बर अपन बस म रखे के वस्तु नइं समझिस, फेर ओहा अपन आप ला अइसे शून्य करिस अउ दास के स्वरूप धारण करिस, आज्ञाकारी रिहिस अउ इतना कि क्रूस के मृत्यु घलोक सह लिस, एक ठन भयंकर मृत्यु के बजाय परमेश्वर ला नाखुश करे बर। अउ परमेश्वर ह ओला उ नांव दिस, जे सबो नांव में श्रेष्ठ है, कि जे स्वर्ग में अउ पृथ्वी में नीचू है, ओमन सब यीशु के नांव ऊपर माड़ी ला टेकव। हमर महान राजा ह खुद ला दीन करिस, उ दास बन गिस, मृत्यु म आज्ञाकारिता निभाइस अउ ओला महान सामर्थ प्रदान करे गिस, अधिकार। आप ला ज्यादा सामर्थ चाही? एकेच इंसान। चलो, एला दोबारा शुरू करें। का आप ला सामर्थ चाही? आसान है। परमेश्वर करा एकर से नाव भरे है, बस दे बर इंतजार में है। आप ला बस यही करना है कि आज्ञाकारी करो। अय्यूब 36:11 में लिखे, "यदि ओमन सुन के ओकर सेवा करे, तो ओमन अपन दिन कल्याण ले अउ अपन बरस ला सुख ले पूरा करथे।" मोर ख्याल ले हमन सबो ई चाहत हन। हमन परमेश्वर के आज्ञा घलोक माने ल चाहत हन, पर कतेको हमन ला ऐसे करे ल मुश्किल लगथे। प्रार्थना आपके मदद करही, काबर कि जब आप प्रार्थना म परमेश्वर करा आथव, ओकर से मांगथव कि आप ला सशक्त बनाए, कि आप ओकर आज्ञा मान सको, फिर आप परमेश्वर संग सहभागी होवत हव अपन आज्ञाकारिता में घलोक। मोर ख्याल ले एक ठन सबले बड़े समस्या है कि हमन अपन बल ऊपर सब बात करे ल चाहत हन। कतेक घांव वचन में कुछ पढ़थन, सोचथन परमेश्वर चाहत हे करे न, सोचथन ओ मैं करहूँ, आप ला पता, ओकर सिवा हमन कुछ नहीं कर सकथन। और जब हमन अपन समय परमेश्वर संग बितावत हन, तो एक ठन बात है जे आप ला हमेशा ओमन ला बताए ल चाही, "प्रभु, मैं जानथों आपके बिना मैं कुछ नहीं।" मैं हर दिन परमेश्वर ले मांगथों कि मोर भीतरी इंसान ला सशक्त बनाए, ताकि मैं ओकर इच्छा पूरा कर सकूं। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।